ॐ गुष्यते यस्य नगरे रङ्गयात्रा दिने दिने तमहं शिरसा वन्दे राजानं कुलशेखरं श्रीवल्लभेति वरदेति दयापरेति भक्तप्रयेति भवलुण्डनकोविदेति नादेति नागशयनेति जगन्निवासे द्यालापनं प्रतिपदं कुरु मे मुकुन्द जयतु जयतु देवा देवकी नन्दनोऽयं जयतु जयतु कृष्णो वृष्णिवंशप्रदीपः जयतु जयतु मेघश्यामलः कोमलाङ्गो जयतु जयतु पृथ्वीभारनोषो मुकुन्दः मुकुन्दमूर्ध्ना प्रणिपद्य याचे भवन्तमेकान्तमियं तमर्थम् अविस्मृतिस्त्वच्चरणारविन्दे भवे भवे मेस्तु भवत्प्रसादात् नाहं वन्दे तव चरणयोर्ध्वन्त्वमध्वन्त्वहेतोः कुम्भीपाकं कुरुमभिहरे नारकं नाबनेतुं रम्या रामा मृदुतनुलता नन्दनेनाभिरन्तुं भावे भावे हृदय भवने भावयेयं भवन्तं नास्था धर्मेण वसुनिचये नैव कामोपभोगे यत् यत् भव्यं भवतु भगवन् पूर्वकर्मानुरूपम् एतत् प्रार्थ्यं मम बहुमतं जन्म जन्मान्तरेऽपि त्वत्पादाम्भोरुहयुगगता निश्चला भक्तिरस्तु दिवि वा भुवि वा ममास्तु वासो नरके वा नरकान्तप्रकामम् अवधीरितः शारदारविन्दौ शरणौ ते मरणेऽपि चिन्तयामि कृष्णद्वतीयपदपङ्कजपञ्चरान्त मध्यैव मे विशतु मानसराजहंसः प्राणप्रयाणसमये कपवादपित्तैः कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुदस्ते चिन्तयामि हरिमेव सन्ततम् मन्दमन्दहसिताननाम्भुजं नन्दगोपतनयं परात्परं नारदादिमुनिवृन्दवन्दितं करचरणसरोजे कान्तिमन्नेत्रमीने श्रममुषिभुजवीशी व्याकुले गाधमार्गे हरिशिरसि विगाह्याभीयते जोजलौघं भवमरुपरिघिन्नक्येदमद्य त्यजामि सरसि जनयने शशङ्खचक्रे मुरभिधिमा विरमस्वचित्तरन्तुं सुखतरमपरं न जातु जाने हरिचरणस्मरणामृतेन तुल्यं यस्य प्रियौ श्रुतिधरौ कविलोकवीरौ मित्रे द्विजन्मवरपद्मशरावभूतां तेनाम्भुजाक्षशरणाम्भुजषट्पदेन राज्ञा ಕೃತಾಕೃತಿರಯಂ ಕುಲಶೇಖರೇನ ಮಹಾದ್ಭುತವಾದ ಈ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನೀವೊಬ್ಬರೇ ಕೇಳಿದ್ರೆ ಸಾಕ, ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶೇರ್ ಮಾಡಿ, ಈ ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ. ಮತ್ತೊಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಸಿಗೋಣ. ಜಯ ಜಯ ಶಂಕರ, ಹರ ಹರ ಶಂಕರ.